बोली, साजन के घर जाणा सै माँ, तू मेरी तसल्ली कर दे। कि साजन के घर जाना सै माँ, तू मेरी तसल्ली कर दे। और कहने लगी क्या कि जो कुछ लेणा देणा सै सब बांध जुड़ के धर दे। जो कुछ लेणा देणा सै सब बांध जुड़ के धर दे। अरे साजन के घर जाणा सै माँ, साजन के घर जाणा सै माँ, तू मेरी तसल्ली कर दे। जो कुछ लेणा देणा सै सब बांध जुड़ के धर दे। जो कुछ लेणा देणा सै सब बांध जुड़ के धर दे। ओए। के साजन के घर जाणा सै माँ, तू मेरी तसल्ली कर दे, और जो कुछ लेणा देणा सै सब बांध जोड़ के धर दे। नू कहने लगी, माँ सुन, मन्ने के के चाहिए, कौन कौन सी चीज चाहिए? के बताया पहली बात में? दिखे बड़े घर का, मेरी बड़े घर का रासा री माँ, बड़े घर का रासा री माँ, बहुत बड़ा भारा। नोखे सी कर, नोखे सी कर छोटी रे बड़ी, खेस मंगा दे भारा। नोखे सी कर छोटी बड़ी, खेस मंगा दे भारा। फिर 25 तिल मेरी कर दे माँ, कलियां की 18। अगड़ पड़ोसन देखण हमें रंग लागेगा न्यारा। अगड़ पड़ोसन देखण हमें रंग लागेगा न्यारा। हेरी तुमने तो दिया धी बेटी ने, तुमने तो दिया धी बेटी ने, तुमने वो ईश्वर दे। जो कुछ लेणा देणा सब फिर बांध जुड़ के धर दे। जो कुछ लेणा देणा सब फिर बांध जुड़ के धर दे। अरे जो कुछ लेणा देणा सै सब बांध जुड़ के धर दे। साजन के घर जाणा बांध जुड़ के धर दे। तेरी माही रे माही मुंडेरी पे तेरी बोली रहा है गग्गा। माही रे माही मुंडेरी पे तेरी बोली रहा है गग्गा। चौकन हो गई तेरी दुलारी, मन जोगी संग लागा। हर माँ बाप का सपना होता है कि हमारे बच्चों की शादी हो तो किसी अच्छे खानदान में, अच्छे परिवार में, अच्छे घर में हो। लेकिन कहते हैं कि जिसका जितना बड़ा घर हो, उनके उतने बड़े बड़े चोचले भी होते हैं, उतना मोटा मोटा देना भी पड़े जी। नू करे माँ, सोमवती नू कहने लगी, सुनो माँ, उनको और के के चीज चाहिए। और देख, कति ऐसे मत दे दिए कि जो 500 की चीज हो, तो नू सोचते हो कि मैं 200 में निपटा दूं ना। अगर कोई 500 की चीज है तो 1000 वाली मुझे दइए तू। और कैसी होनी चाहिए, के के होनी चाहिए, के बता? कैसे? दिख बढ़िया बंदा, बढ़िया बंदा रे, बाल मंगा माँ, बढ़िया बंदा रे, बाल मंगा माँ, मेरे सेल चौबारा खातर। पीट नारियल, पीट नारियल बांध दिए मेरे जेठ कंवार खातर। खांडे का साड़ी बांध माँ, बालम की यार खातर। अब्बल खांडे का साड़ी बांध माँ, बालम के यार खातर। उस खाती के, उस खाती के छोरे ने कह दे, खाती के छोरे ने कह दे, मेरा चरखा पीड़ा कर दे। जोखिम लेणा देणा सै माँ, बाण बूढ़े के दर ते। जोखिम लेणा देणा सै माँ, बाण बूढ़े के दर ते। अरे जो कुछ लेणा देणा सै सब बांध जोड़ के धर दे। साजन के घर जाणा सै माँ, मेरी तसल्ली कर दे। जोखिम लेणा देणा सै माँ, बाण बूढ़े के दर ते। मेरे रस के कंवर, तूने पहली नजर, जब नजर से मिलाई, मजा आ गया। ओ मेरे रस के कंवर, तूने पहली नजर, जब नजर से मिलाई, मजा आ गया। नू कहने लगी, माँ, मैं नू चाहूं कि शादी के बाद जब मैं अपने ससुराल में जाऊं, तो जब मैं वहां जाके सूट पहनूं, लांछे पहनूं, तो मन्ने देख के छोटे छोटे जो मेरे देवर बैठे हैं ना, ये मन्ने देख के नू कहेंगे, "देख भाभी कैसी पटाखा सी लाग रही है।" ओहो, अंकल जी बड़े ध्यान से सुने, पगड़ी वाले अंकल जी। पटाखा के नाम पे तो देखो इनके चेहरे पे भी मुस्कान आ गई। आपको कोई दिक्कत नहीं, आपको अपने दिन याद आ रहे होंगे जब ताई आई होगी, है ना, ताई भी पटाखा सी लाग रही होगी। अच्छा, ताई नहीं आई, रांडे हो? ओहो, ये तो जी बहुत दुख की बात है। जब ही बड़े ध्यान से सुन रहे, काश वो दिन मेरे जीवन में भी आता। कोई दिक्कत नहीं जी, मन बना लो, अभी भी आ जाएगा। आइए, नू कहने लगी सोमवती, माँ, मेरे लिए सूट चाहिए। और कैसे सूट होने चाहिए? अच्छा, नू बताओ, रागनी समझ में आ रही है? बढ़िया लाग रही है? तो ताली बजा के बता दो। बहुत बहुत धन्यवाद। आपको भी आ रही है समझ में जी? आप भी बजा दो ताली, थारी कौन सी चूड़ी टूटेगी। बहुत बहुत धन्यवाद। नू कहने लगी, सुन, सूट कैसे होने चाहिए और सूट में के के होना चाहिए, के के लगवाना है मन्ने। के कहने लगी? कैसे? एक 500 का नोट दे तू, एक 500 का नोट दे तू, मेरा बढ़िया सूट सिमाइए। उस खाती के, उस खाती के छोरे ने कह के ताली भी लगवाइए। मेरे दर्जी के छोरे ने कह के ताली भी लगवाइए। मेरी सखी सहेली देखन आवे, माँ सारी चीज दिखाइए। सारी मन में राजी हो माँ, तू भी खुशी मनाइए। सारी मन में राजी हो माँ, तू भी खुशी मनाइए। उस तेली के छोरे ने कह दे, तेली के छोरे ने कह दे, मेरा थोड़ा पीढ़ा धर दे। लेणा देणा सै माँ, बाण बूढ़े के दर ते। जोखिम लेणा देणा सै माँ, बाण बूढ़े के दर ते। अरे जब जब जुल्फे तेरी, जब जब जुल्फे तेरी, कंवारियों का दिल मसले, कंवारियों का दिल मसले जित मेरी। जब ऐसे घर में आती हैं, इतना लंबा तो छोड़ो, इतना, फिर इतना, फिर इतना, फिर इतना, आर पार। अब तो है ही नहीं घूंघट। पहले के टाइम पे माँ बाप भी अपनी बेटी ने अच्छे संस्कार दिया करते थे कि देख बेटी, अब तू पराए घर की होगी, इस घर से तेरी डोली जा रही है, उस घर से तेरी अर्थी आनी चाहिए। और नू कहा करते थे कि अपने माँ बाप की, अपने सास ससुर की ऐसी सेवा करिए जैसे अपने तू माँ बाप को मानती थी। और आजकल के जी माँ बाप भी ऐसे संस्कार देने लग गए, नू कहने लग गए कि ले ले लाडो फेरे, अरे ले ले लाडो फेरे, यो मर गया तो और भतेरे। ऐसे ऐसे संस्कार भी देने लग गए। लेकिन बताया करें कि पहले के टाइम पे जब शादी होया करके छोरी जाया करती तो बहुत रोया करती थी ताई जी। नू कहने लगी, सोमवती की माँ, मन्ने डर लग रहा है, मेरी शादी तो होने वाली है, लेकिन कदे वहां जाके मैं इतना लंबा घूंघट करूं, कदे ना कर पाऊं, गिर गई पड़ गई तो नू कहेंगे, देख इसके माँ बाप ने क्या सिखाई। नू कहने लगी, माँ मन्ने बहुत ज्यादा डर लग रहा है। नू कहे, डरने की बात नहीं बेटा, ये दिन तो हर इंसान की जिंदगी में आता है। कैसे समझाते हुए क्या कहने लगी और डरती डरती सोमवती क्या कहने लगी, क्या बताया? कैसे? रे मन्ने इब कहबा चाले है मेरी माँ ए बटेऊ आयो लेण ने। ओ मन्ने इब कहबा चाले मेरी माँ ए बटेऊ आयो लेण ने। बटेऊ आयो लेण ने। मन्ने इब कहबा चाले मेरी माँ ए बटेऊ आयो लेण ने। ये बात। देख 5-7 दिन, मेरी 5-7 दिन सासर में, 5-7 दिन सासर में, नू ही डर ना हो से। जाड़े में जब बैठ तसल्ली, गर्मी में मरना हो से। जाड़े में जब बैठ तसल्ली, गर्मी में मरना हो से। मेरी ननद जिठानी आगे चाल, उड़ै पानी भरना हो से। एडी दारी रे बूटी मगामा, गलियां में फिरना हो से। एडी दार बूट मगामा, गलियां में फिरना हो से। उस मांगे राम भाई ने घाल दे, मांगे राम भाई ने घाल दे। हरी फागण के